हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे दो तोरा पगल लभर गे पगल लभर तना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी सस मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे छतिया
छावा हौ सोना अगना में तोरा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे मड़वा छावा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया
मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया
मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हो सोना अगना में
मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो चल जैमी छोड़ गे मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ मेहंदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे मड़वा छवा हो सोना अगना में तो रगे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया चल जैमी छोड़ गे देखिए के फाटो छतिया
अहिरा कुंदनमा संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे मेहदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरवा मारी दिगे दिलवा में बान गे मेहदी रचैमीना में दोसरा के जान गे जैमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया।